जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। एदे हो गे हे शाम, अउ महूँ हो गे हूँ तैयार एदे, अउ मैं जात हूँ संगवारी हो तैयार होके अपन गांव तरफ घूमे ला। एदे संगवारी हो, ए व्लॉग में बने रहू संगवारी हो। मैं आज अपन गांव दिखाहूँ कैसे हे ते हमर गांव ह। एदे जात हूँ मैं ह अपन घर से शुरुआत करत एदे संगवारी हो। एदे निकलत हूँ मैं ह। अभी 5:15 बजत हे संगवारी हो, शाम हो गे हे। दे संगवारी हो, ए हरे डबरी, दे ये पाइप ला में ना, तेमे सभी पानी भरथे, काबर कि नल भी नहीं आता ना अभी, नल भी चालू नहीं होत, टंकी बिगड़ गे त। एदे संगवारी हो, पानी टंकी बिगड़ गे त। संगवारी हो, ए हरे हमर गांव के सरपंच घर, एदे हीरालाल नेताम। एदे संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ रोड में, एदे हमर सीसी रोड में जात हूँ एदे धीरे धीरे। एदे संगवारी हो, ये रोड सीधा जाथे बस स्टैंड, महूँ जात हूँ उही तरफ, सोसाइटी कोटा तरफ, जेमे चावल छोड़ाथन ना, उही डाहन। एदे संगवारी हो, संगवारी हो, ये हरे दुकान दे, अउ ये हरे दुर्गा मंच, दुर्गा मंच, एदे, एदे दुर्गा मंच, अउ हरे मंदिर, वो है ना, ये दुर्गा, जब नवरात्रि होथे ना, तब दुर्गा माढ़थे, अउ गणेश चतुर्थी पर गणेश भी। एदे, ये लोक कला मंच हरे, यहाँ कार्यक्रम होथे, सांस्कृतिक कार्यक्रम। एदे संगवारी हो, ये हरे हमर आम गांव। एदे जात हूँ मैं सोसाइटी तरफ, नहर तरफ। यहाँ धान मंडी भी है। ये हमर गांव में धान मंडी ना 1 से 2 साल होत खुले, नहीं रहिस हमर गांव में, अभी नया नया खुले। संगवारी हो, आवास घर, आवास भी आत अभी धीरे धीरे, आवास घर भी बनत हे दे संगवारी। गांव में ना आवास घर ज्यादा मिलथे, आवासीय घर ज्यादा बने रहे। अभी मिलत ही जात ना आवास, नाम जुड़त जाथे त। संगवारी हो, ये पीछे में मैदान दिखत, वहीं होथे क्रिकेट, एदे पीछे वाले मैदान में संगवारी हो। अउ ये ह जाथे मेन रोड, देख सकते हो मेन रोड दिखत हो, रोड निकले दे, वही मेन रोड है, चौकी रोड, डोंगरगांव रोड, मोहला मानपुर रोड है संगवारी हो। एदे मैं जात हूँ एती हो, एती हे सोसाइटी, जिहाँ चावल छोड़ाथन संगवारी हो। संगवारी हो, बने रहो मोरे व्लॉग में, मैं हमर गांव दिखात हूँ। एदे जात हूँ रेंगत। संगवारी हो, एदे अउ बनत हे आवास घर, पीछे में दिखत हे, अउ हरे अभी आवास के नाम अब्बड़ जुड़त हे, तब बनत हे आवास घर ज्यादा। एदे संगवारी हो, जात हूँ मैं धीरे धीरे। अउ ये हरे सोसाइटी, जिहाँ चावल झोंकाय बर आथन संगवारी हो। एदे। अउ ये हरे गली, अहू तरफ से जा सकथन, हमर गांव, हमर घर तरफ निकल सकथन संगवारी हो। यहाँ से जिहाँ गाड़ी आत ना, यहाँ से। अउ ये हरे सरकारी कोतवाल घर संगवारी हो। एदे जात हूँ मैं। अउ ये तरफ हे बुनकर भी हे, जहाँ कपड़ा बुनथे संगवारी हो, कपड़ा बनथे ना वो, जेमे मांगा बीनथे कथे ना संगवारी हो, मांगा भी गड़िया रथे घर में, वही हरे संगवारी हो, बुनकर भी कथे दे। संगवारी हो, मोर पीछे में जो नाली दिखत हे, दे नाली आहे ना, ये मोंगरा नाली हरे, मोंगरा बांध के मोंगरा नाली। मोंगरा बांध सुने हो संगवारी हो आप मन, जे चौकी के पास हे, चौकी से 10 किलोमीटर आगे संगवारी हो, चौकी से 10 किलोमीटर हे मोंगरा बांध ह, वही बांध के पानी आथे संगवारी हो ये नाली में। अभी सूखा पड़े, फिर पानी नहीं है, अभी पानी नहीं आथे। जब फुल हो जाथे ना वहाँ के बांध, तब आथे संगवारी हो पानी, जब जरूरत पड़थे त संगवारी हो। अउ ये हरे बुनकर, ये दे देख सकथो आप मन, जे करीब 12-13 साल होगे बने, ये दे जे अभी तक चलत हे संगवारी हो। ये पीछे में भी एकर नहर, अउ वो दीदी कर ना वो धान मंडी हरे संगवारी हो, वहाँ दे देख सकथो आप मन ह। संगवारी हो, ये अंदर में तार रुंधाय हे, तेकर से जा नी सकूं मैं ह। धान मंडी हेबे ओकर अंदर में, अंदर साइड, अउ ए साइड ले जाथे बीजेपार संगवारी हो, एक गाड़ी जात ना, उड़ा ले जाथे बीजेपार, अउ ये नाली तेरे तेरे निकलथे सीधा कुमरदा संगवारी हो, कुमरदा जाथे, अउ मैं जात ए दे नहर कोती हे दे संगवारी हो। संगवारी हो, ये हरे बुनकर हे दे, एकर पीछे साइड ले जात हों मैं, ये दे नहर डहार, ये दे संगवारी हो, अइसने घूमे बर बहुत बड़े ये दे बुनकर, जे ह 12-13 साल हो गे बने संगवारी हो, अउ अभी तक चलतेच हे। अउ दूसरा गांव से भी यहाँ आथे संगवारी हो बुनकर में काम करे बर। देख सकथो ये दे हमर आमगांव के नजारा, आमगांव के नहर तालाब। ये दे संगवारी हो, ये हरे हमर आमगांव के नहर, हमन नहर कथन, तालाब नहीं कहा। डबरी हे सुखे दे तरिया, ये नहर के बगल में एक ठे अउ डबरी हे दे। इहाँ पानी अटा गे संगवारी हो। ये डहार पीछे में दिखत हे डोंगरी हरे दे, देख सकथो आप मन ह। दे, चारों तरफ डोंगरी से घिरा हे दे गाँव। ये डहार भी डोंगरी संगवारी हो, ये डहार में बीजेपार के भी, बीजेपार से रोड गे हे ना, बाद में बतात रहूँ। ये डहार ले जाथे बीजेपार संगवारी हो। मैं आ गेंव एदे नहर डहान घूमे ला, एदे देख सकथो संगवारी हो, ये हरे हमर नहर, जिहाँ नहाए ला आथन हमन कभू कभू, काबर कि हमर का बोर भी हे ना, त ज्यादातर नहीं आन हमन। संगवारी हो, एदे हरे हमर नहर, एदे देख सकथो डोंगरी दिखत हे, ओकर नीचे साइड हेबे एदे नहर संगवारी हो, हमर गांव के तरिया देख सकथो आप मन ह। एदे संगवारी हो, वो हरे गेट, एदे अभी पानी भी अटा गे संगवारी हो, काबर कि गर्मी के भी मौसम हरे ना, त पानी तो अटाना चाहिए। एदे देख सकथो आप मन ह, एदे सबो डहान चारों तरफ। एदे संगवारी हो, हमर गाँव के डोंगरी। एदे, ये हरे संगवारी हो, देख सकथो एदे। संगवारी हो, धान मंडी शायद जाथे डहान ले, त एदे जाथन, देखथन। एदे संगवारी हो, आप मन ल भी दिखाथन हमर गांव के धान मंडी। एदे देख सकथो आप मन ह, ए डहान ले जात हों मैं ह। संगवारी हो, बने रहो ए मोर व्लॉग में, वो देखत रहो हमर गांव में। एदे धान मंडी भी हे संगवारी हो, बुनकर भी हे एदे, जिहाँ कपड़ा बनथे संगवारी हो, देख सकथो आप मन ह। आसपास यहाँ सोमा झिटिया में भी संगवारी हो बुनकर, अउ यहाँ हमर आमगांव भी हे संगवारी हो बुनकर, अउ चांदो में भी हे बुनकर संगवारी हो, जिहाँ कपड़ा बनथे, कपड़ा बुनथे संगवारी हो, देख सकथो आप मन ह। अउ ये हरे पीछे के धान मंडी संगवारी हो। संगवारी हो, ये हरे हमर गांव के एदे धान मंडी संगवारी हो। एदे देख सकथो आप मन ह, एदे संगवारी हो। एदे बगल में हे नाली निकले, एदे मोंगरा नाली, उही तीर में हेबे संगवारी हो। एदे संगवारी हो, एदे मैं जात हूँ वापस अपन घर कुछ देर बाद संगवारी हो। एदे देख सकथो आप मन ह, जात हूँ मैं यही तरफ हे संगवारी हो, ई डहान ले आ रहे हूँ मैं यहाँ। ये नहर तरफ घूमे संगवारी हो, नहर बुनकर तरफ, ये मंडी तरफ संगवारी हो। संगवारी हो, ए सोसाइटी के बगल में चांव छोड़ाथन ना, ओकर बगल में हेबे पटवारी कार्यालय, देख सकथो आप मन ह। वे डहान ले जात हों संगवारी हो मैं अपन घर, त बने रहो व्लॉग में। संगवारी हो, एदे मैं आ गे हूँ अपन घर कुछ देर बाद। एदे संगवारी हो, अगर वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो लाइक और चैनल सब्सक्राइब करो संगवारी हो, ताकि महू ला अच्छा लगे संगवारी हो। एदे त मिलथन संगवारी हो अउ दूसरा वीडियो में। यहाँ तक हमर वीडियो देखे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो।